नदीन नागुड़ू आइलू आसला क्वेश्चन आंसर कहीदेबू आम देश रे कोठी बंदर अच्छी पारादीपी गोपालपुर धामरा गुड गर्ल आ गोटे क्वेश्चन आंसर कहीदे आ गोटे होची आम कौन पचारिया आम राज्य रे कोठी बंदर अच्छी कहलू आम राज्य रे बड़ नदी कोठी महानदी सिंपल क्वेश्चन टे कहीदेला मुझे भाभी नथी आ गोटे कौन भल आगे गोटे क्वेश्चन गोटे पचारिया टिके अच्छी बनी जमी न सब घुषिक मन रखी बाबा कहीदे कहीदे आम चैनल को लाइक शेयर सब्सक्राइब कर दिंतु लाइक शेयर सब्सक्राइब आम जब भंगा दाता भल लगे लाइक कर दियो कमेंट भंगा दादी चिड़ौन ना जय जगन्नाथ नेक्स्ट वीडियो देखा।